तो फिर से छत्तीसगढ़ी अंदाज में स्वागत है भाई मन के अनदर बकचोदी भरे रोस्ट वीडियो में। तब बकचोदी भरे रोस्ट वीडियो कही देव, लेकिन वीडियो च नहीं है रोस्ट करे बर लौड़ा। लेकिन वीडियो नहीं है, एखर मतलब ये नहीं कि कोचड़े वीडियो च नहीं डाली, लौड़ा नहीं डाली मोर जी, हम तो डालब। त आज ना तुहर बर कहानी लेके आहा, जोन हमन छोटे छोटे रहन ना, त हमन दादा हमन ला सुनावय। अच्छा। त हो सकथे वो कहानी ल कई झन सुने भी होहू, सुने होहू तब हो लौड़ा सुने लगही। त ना एक जमाना में डोकरी रहे कहिथे। अब वो डोकरी ह तीजा पोरा बर ना अपन मइके जात रहे, त ओकर मइके के रास्ता में पड़े जंगल। त ना डोकरी जब जंगल ले जात रहिथे ना, त ओला कोलिहा मन मिलथे। त अब कोलिहा मन कहिथे, "तोला खाबो ममा दाई, तोला खाबो ममा दाई," बोल के। ठीक है। त डोकरी ह ना उमला चोदू बनाथे, "अभी कहाँ बेटा, अभी मैं पतली दुबली हूँ, जब मइके ले आहा वापिस तब मोटा दे रहूँ, तब मोल खा लहा," बोल के। अब ना वो कोलिहा मन लौड़ा मतलब चोदू बन के, मैं कहूँ, "का लौड़ा कोलिहा बनहू रे तुहर दाई पुदी।" त ना डोकरी जब अपन मइके में डेढ़ दू महीना रही लेथे, वहां से वापिस आथे ना, तब कोलिहा मन देखथे, मतलब डोकरी फुल दबंग कस मोटा गे।